देख्यो बेटा, एक वगत थारी हऊ ने फटकारी के एड़ी पातरी वी लेण माथे आई, अबे थाने टाइम टू टाइम पीर मेले, नी तो ससुर ने 12-12 महीना पीर कोनी मेलती। हाँ माँ, बाकी बुरो नी माने तो एक बात केवूं, थू ही तो बच्ची भाभी सा ने पीर ही कोनी मेले, भाभी सा ने 6-7 महीना हुआ पीर कोनी गी, भाभी ने मेला कर। अरे वेनो वेरे वटे कोई काम है पीर में, ने वा तो खुद ही नाम कोनी लेवे पीर जावा रो, मैं वेरे कोई मेलूं। बीनणी। हाँ सासू जी। बीनणी, अब यूं कर, थू ही 4-5 दिन थारे पीर रेन आवड़ी। ना सासू जी, मैं पीर जाऊं जणे घर रो काम कुण करी? थारे तो गोडा दुखे ने कमर दुखे ने, मैं कोनी जाऊं पीर, मारे कोनी जाणो। असो ही होच कीधो भाभी सा, मैं हूँ नी अठे, मैं घर रो काम कर लूँ, थे देणी मत करो। पीर तो जावो इसके। नी नी, मैं अजे 15-20 दिन अठे ही हूँ, जब तो थे यूं करजो, हफ्तो भरे रेन आ जीजो ने हफ्तो भरे पछे मारे हाथे रे जीजो अठे, जो जाओ थे तो पीर। हाँ बीनणी, अबे वा काम री चिंता कोनी जण तू जा पीर। ना सासू जी, मारे कोनी जाणो पीर। कियो नी, आ खुद पीर जावा नाम ही कोनी लेवे, आ तो कदी कोनी केवे मने के मने पीर भेजो। अरे माँ, पहला तो कहता ही सा भाभी, थू ही कोनी भेजे, जणे पछे लाण कहणो ही छोड़ियो। कोई वेग्यो एड़ो, मैं जाऊँ भाभी बात करूँ। भाभी सा, अरे भाभी सा, एड़ो कोई हो गयो? पीर जावा वास्ते तो हेंग लुगाई तड़ावा तोड़े। अरे पीर रो मने तो कोई ना दे दियो वे तो मने तो चढ़े न उतरे। अरे जहर चढ़े जहर मने, इतनी री आवे कोई कहूँ, मने तो कदी कदी मन करे कोई मने पीर जावा ना पो दियो वे तो ने मुंडो को भांगू जगदू पो आगो। मन 10 साल बसियो। और थाने तो पीर जावा रो को रिया, थे ना दो रिया। हुयो कोई है? भाभी सा, कटी थार भाई भाभी लड़ाई तो नी वी थारे? ना ना बाई जी, मारी कोई लड़ाई कोनी वी। अच्छा, तो मने लागे थारा मम्मी पापा कोई कह दियो भाई, मम्मी या पापा मऊं थाने दिल माथे लाग गई भाई। अरे माँ बाप है, अब वो कदी गलती वे जा तो कह देवे, इतो बुरो कोई माननो, पीर तो जाओ इस। ना ना बाई जी, मारा मम्मी पापा भी कोई कोनी कियो मने तो। तो एड़ो कोई वेग्यो के थे पीर कोनी जाओ रिया? कोई नी बाई जी। अच्छा तो कोई बात कोनी भाभी, तो फटाफट थोरो थैलो निकालो, मैं थोरा गाबा पैक करवाऊँ। अबे रे अबे थे जाओ, थोने पीर छोड़ाने आऊँ, मैं हालू बस में छोड़ाने। अरे मैं एड़ी वंटेड़ नकटेड़ नी ननद कोनी बनूं, जो भाभी ने पीर कोनी जावा दे ने केवे कि नी भाभी मैं आई जो थोने तो रहनो ही पड़ी। अरे मैं आई हूँ, मैं घर रो काम कर लेऊँ, मैं माँ बेटियों कर लो मिल ले, थे 4 दिन रेन आ जो थारे पीर। मैं तो नी चोखी ननद बननी चाहूँ। ननद बाई सा, थे तो मारो घणो ही होचो, पर मारो मन ही कोनी जावा रो। और थे आया, थे तो हावरे में इतो काम करो, 4 दिन रेस्ट करजो, मैं थाने गरम गरम फलका जिमाऊं। तो मैं थाने कियो ना भाभी सा, मैं तो अजे 15-20 दिन, मैं तो महीनो पीर रुकूं। थे हफ्तो भरे रेन आ जाओ ने, पछे थारा हाथ रा गरम गरम फलका ही जीमूं मैं। थारो थैलो लाओ, मैं पैक करूं। जाओ, हाथ मुंडा धो दो, कपड़ा चेंज कर दो। नी, मैं तैयार हूँ। ठीक है, थैलो निकालो, 4 दिन जान आ जाऊँ। वैसे भी पापा री भी तबीयत ठीक नी है घणा दिनों, तो पापा ने भी मिलने आ जाऊँ। कई भाभी सा, थारे पापा री तबीयत ठीक कोनी, थे पीर तक कोनी गया मिलाने? अरे मारे पापा री तबीयत ठीक नी वे नी, तो मैं तो हर हफ्ते आ जाऊँ मिलाने। थे एड़ा भोला कटे रह गया। अरे थे वो ही सोचो नी, मारी माँ है नी, मने ठा है, माँ है मारी, बाकी नी, सास तो वे इस खड़ूस, हेंग सास एड़ीस वेवे, जको थाने दोरा मेले नी पीर। अरे लड़ाई झगड़ो करने पीर तो जाणो, पीर तो जाओ इसके, माँ बाप मोटा कीधा है, हैं? पाळिया पोसिया, पढ़ाया लिखाया, हैं, ने वणने भूल जाओ को? कदी कदी तो जाओ इस पीर। लो थे फटाफट तैयार हो जाओ, मैं थारो बैग भर दूं। ठीक है। अरे नणदो, इती वंटेड़ नी वेवणो। थे थारे पीर आवो के नी आवो, तो पीर आवो जण कदी कदी भाभीओ ने पीर मेलनी। ठीक है? हाँ बेटा, तू हफ्ता भर री है, पर वो हफ्तो ही तो फटाफट निकल गयो और अबे थारे जाणा रो टाइम हो गयो। अब तू काले सासरे भी जाई। बेटा, अबे थारे कई सीख कराऊं मैं? माँ, मारे कई कोनी चीजे। बेटा, तू आई जदी मने उदास उदास लागे। थारा हावरा में सब ठीक तो है? कई हो गयो? तू अभी इतनी उदास लाग री है। अरे सासू जी, थाने नी ध्यान है, अबे थे तो हो गया बूढ़ा, मने ध्यान है। अरे पीर जावो के जण पीर में भले हफ्तो रो न 10 दिन रेवो, पाछो जावा रो टाइम लागे जण यूं लागे वा फेरा बाद में बिदाई वेवे के उण टाइम जितो दुख वियो तो के ने उण टाइम जितो रोणो आयो तो के उतो रो उतो रोणो आवे। पीर जावा नी, जब पाछो सासरे जावा रो मन ही कोनी करे, मन ठा है, जीजी रो ही कोनी करतो भाई, अण वास्ते जीजी उदास है। हाँ, हाँ, मने ठा है, मैं ही मारो पीर छोड़ने आई हूँ, मैं ही वो दूजो घर बसायो हूँ, वो तो हेंगो रे हाथे वेवे। ए बीनणी, अब थार नणंद बाई सा हावरे जाए जको तैयारियों तो कर, अपर खेत में टींडियो ने ग्वार फलियो ने लागोड़ी है जको तोड़े ने ला दे, और वेरे कोई हाग वे जको हेंग लाजे भींडियो ने। अरे, मारी हूँ केड़ी हाग देखी जणे कई के अठे कोई मोरे हाग रो काल है तो जो हाग भेज्यो। अबे वे तो मिठाई री वार जोवता भाई, ने माँ हाग घाला री वार करे। हाँ, हाँ, अरे बाईसा, थोने नी वटे एड़ा देसी हाग कोनी खावा ने मिलेला, मोर तो नी देसी हाग खावो। ना माँ, सब्जी घणी है, कुण इतो उचान लेगी? नी घालनी। अरे बेटा, क्यों कोनी घालो? तो यूं कर, अबे थारे ड्रेस ही करानी थी, पर मार कने तो चोखा एड़ा गाबा ही कोनी थारे पहरे जेड़ा। अरे माँ, मने शर्मिंदा क्यों करे माँ? मने ध्यान कोनी कोई, घर री स्थिति कोई हाले री, बापा री तबीयत ही ठीक कोनी रेवे, एकलो भायो कमावा वालो, पछे इतो पूरो घर खर्च, टाबरो री पढ़ाई रो, नैनके भाई री पढ़ाई रो, इतो सब कुछ खर्चो भायो एकलो उठा रियो, और मैं पछे कोई अठे कपड़ा लेवा ने थोड़ी आई हूँ। अरे पीर आई हूँ, कोई दुकान थोड़ी आई हूँ जो कपड़ा लेन जाऊँ। अरे बेटा, तू तो घणा ही केवे, बाकी थारी हऊ वटे वार जोवती वई, थारी हऊ पूछी कोई दीदो थारी माँ, जण कोई बताई तू। सासू जी, ननंद बाई सा, मैं मारी भुआ रे घर रे ओपनिंग में गई थी नी, तो मारी भुआ है नी मारे एक साड़ी कराई थी। वा घणा टाइम थी मैं होचूं के वनो ब्लाउज पो हिवाड़ूं, पर ये सिलवायो ही कोनी मैं। जको अबे नी वा साड़ी ननंद बाई सा ने दे दो। ना ना भाभी, थारे भुआ करवाई है तो थे पैरजो, मार तो थाने ध्यान ही है, अलमारी में ढगला पड़िया, इतना सारा कपड़ा है, और मार तो घणा ही लावे है, इन्होंने क्यों वो तो चार चार साड़ी और हाथे पया दे दे, और मन ध्यान है कि भाया री कोई स्थिति है, इन वास्ते भाभी थे ही पहनजो, मारे नी चीजे। अरे मैं थान सब लोगों ने मिलवा ने आई हूँ, थारे माथे बोझ बनवा थोड़ी आई हूँ। अब मन ध्यान है कि थे मन में मन में घणा खिचीजता हो कि कोई कराऊँ ने कोई दऊँ ने कोई लाऊँ ने। अरे मारे कोई कोनी चीजे। अरे बीनणी आ गई और ओ कोई जो कपड़ा पहन ने गई थी वे इस कपड़ा पहन ने आई है। अरे थारी माँ को थारे एक नवी ड्रेस कोनी लीधी, उणीस कपड़ों में पाछी मेल दी। अरे इनोर कोई कपड़ा ही हाथे कोनी आया, यूं भेजे बेन हुआ ने। अरे भाभी, थे आ गया पीरू, 10 एक दिन तो रह लेता, एक हफ्ता में पाछा आ गया। हाँ बस, मैं क्यों अबे थोरा हाथे रह लूं थोड़ा दिन। ओ कोई, ओ बैग तो तू लेने इस गई थी, ओ इस लेने आई पाछी। कटे कोई मिठाई बीजी न कोई घाले कोनी को थार माँ। एकादो थैलो ही वत्तो कोनी थारा हाथ में, कोई कोनी दीदो, खाली हाथ ही मेली। सासू जी, थाने तो ध्यान ही से मारे पीरियो री हालत, अब की परिस्थिति घणी खराब है। अब पैसा ही कोनी उनो कने इतना। मां भायो एकलो कमावा वालो, मारे पापा री तो तबीयत ही ठीक कोनी रेवे, वे तो घर ही रेवे, दुकान ही कोनी बेवे। और पछे खर्चो भी इतो है, तो मैं कीकर कई केवती? माँ थोड़ो बहुत देवा रो कियो, वो भी मैं मना कर दियो। मने भी तो शर्म लागे सासू जी, उनो कने कुछ है ही नी और मैं कोई दुकान की कोई मॉल तो गी कोनी, जो मिठाई ने गिफ्ट ने कपड़ा ने लेना आ जाऊं। अरे बीनणी, रीति रिवाज थोड़ा घणा तो कोई निभावे कि नी निभावे? खाली हाथ कुण भेजे बेन हुआ ने, हैं? अरे बेटी ने खाली हाथ भेजे, थारी माँ में थोड़ी घणी अक्कल कोनी, फोन करने बात करनी पड़ी। अबके तो तड़का जण ठा पड़ी, हैं? हाँ, खाली हाथ। अरे घणा नी तो एकादो मिठाई रो बॉक्स, एकादी ड्रेस, है मारी एकादो कोई गिफ्ट भी जो भेजता के। माँ, तू भाभी ने कई केवे री है? जबरदस्ती वे वनोर पीर ती लेना आई। अरे भाभी कह तो रिया है कि वनोर पीर री स्थिति कोनी है। तो मैं थने कोनी दऊं कोई। अरे तू एक थैलो लेना आवे, चार थैला थारे हाथे वेरे वे। हैं? ना आप ही गी जो एक थैलो लेन गी न वो थैलो पाछो लेना आई। कोई लेना आई, या खाली हाथ आई। मैं थने कतरा कतरा कपड़ा, थारा हऊ रे ने थारे देरोणी जेठोणी रे ने हेंगो रे गिफ्ट भेजू। इतनी मिठाई ने इतना फ्रूट ने इतना भेजू ना, आज खाली हाथ आई है। माँ, जरूरी तो नी है कि हर कोई था जितो ही देवे, और कोई जबरदस्ती तो नी है। तू देवे तो थार खुशी हूँ देवे। मैं तो कोई मांग्या कोनी कि मारे सासरा वाला तो मांग्या कोनी। बेटा, ए तो घर री परंपरा है, रीति रिवाज आगू ही देवता आवे रिया। माँ, परंपरा वे वेवे जो किनो ही दिल नी दुखावे। अरे तू भाभी ने रोज शर्मिंदा करे और थारे कारण है नी भाभी मायके तक कोनी जावे, क्योंकि भाभी ने लागे कि मायका वाला माथे बोझ नी बन जावे वे। बींदणी, बेटा मने माफ कर दे, मैं कद होची ही कोनी कि थारे दिल माथे कोई बीते। मारो एड़ो बर्ताव, मारे कारण तू पीर ही कोनी जा सके। बींदणी बेटा, अबे थने पीर कोई लावा री जरूरत कोनी। थारे माँ बाप थने राजी खुशी जो भी देवे तो ले लेणो, हल्को पातळो जो भी वेवे ले लेणो और कोई नी मांगणो। मायको कोई दुकान नी है जिठे सु हर बार गिफ्ट ने मिठाइयां ने ड्रेसां ने आवे। अरे मायको तो प्यार, अपनापन और आशीर्वाद रो घर होवे। बहू ने थोड़ो सम्मान देवो और उणे मायका वाळा री मजबूरी हमजो। जरूरी नी वेवे कि हर कोई इत्तो सामान देवे। अरे रिश्ता सामान सु नी, प्यार हु मजबूत बणे। अगर आपने भी ओ वीडियो पसंद आयो है, आपने भी लागे कि मायका सु सामान लावणो खातिर बींदणी ने मजबूर नी करनो चीजे, तो इण वीडियो ने जरूर जरूर लाइक करजो, आगे ती आगे शेयर करजो, चैनल सब्सक्राइब करनो बिल्कुल मत भूलजो। धन्यवाद।